वाकई हर कोई आके छत्तीसगढ़ में बात बोलत हे कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया हे। अउ मनोज भाई जो मशाल लेके चले हे, वो मशाल वाकई रोशनी करही। एक बात कवि दुष्यंत कुमार के आज जरूर कहना चाहूँ, ले मशालें चल पड़े हैं लोग मेरे गांव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के। वाकई आपकी बातों से हम इस बात का प्रेरणा लिए हैं। बहुत बहुत धन्यवाद मनोज भाई। साथ में एक बात और कहना चाहूँ कि आज हमर जो एनएसएस के कार्यक्रम यहाँ पे 7 दिन की जो शिविर लगे, वो शिविर में मनोज भाई से मैं सादर आग्रह करता हूँ, अपना स्थान ग्रहण करें। 2 मिनट। मैं 2 मिनट के लिए मनोज भाई के समय लूँ कि हमर मेहंदी प्रतियोगिता अउ रंगोली प्रतियोगिता अउ पोस्टर प्रतियोगिता जो हे, ओकर पुरस्कार वितरण हम आपके कर कमलों से करवाना चाहत हन। तो सबसे पहली पोस्टर प्रतियोगिता के जो प्रथम इनाम हे, कुमारी मीरा मेश्राम, हम सादर आमंत्रित करथन आप ला मंच में। मीरा मेश्राम, उनके मनोज भाई से हम निवेदन करथन कि मीरा मेश्राम प्रथम स्थान पोस्टर के का गाना है पूरी टीम के साथ अपने, तो हमन जोरदार ताली बजाथन। बहुत बहुत धन्यवाद मनोज भाई, काफी व्यस्त कार्यक्रम के बीच में वो तैयार हो गए हैं। और जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर हीरो भैया आए हे अउ कलाकार मन भी हमर साथ में आए हे। तो आप मन के जो लइका मन के जो ये कार्यक्रम हे, आप मन के बीच में प्रस्तुति होइच हे। तो भैया के पास थोड़ा सा समय कम हे, एक दो जगह अउ ओला जाना हे। आप मन जैसे दर्शक दीर्घा इंतजार करत हे, तो एक गाना के आनंद लू। ये हमर फिल्म के गाना हरे, गांव के जीरो के हीरो। आओ देखो, आओ, ए मेरन होही तेन अलवा जलवा हे ना। अच्छा देखना हे, तेकर बर टाकीज जाए लगही 9 फरवरी से आगे जतका दिन तक चल जाही। तो आओ जोरदार ताली के साथ स्वागत करो। सुपरस्टार कलाकार आप मन के बीच में आए हे अउ ये पिक्चर ला लगन दे, लगे के बाद कहूँ चलन दे, ओकर बाद कहूँ एला बलाबे नहीं तो 1.5 लाख लगही। तो अभी फ्री में देखे मिलत हे ना, फ्री के आनंद उठा ला, अउ फ्री में नहीं मिलत हे, एकर लिए जोरदार ताली बजा दो। चल भाई सुनो, ताली कम हे गाना के हिसाब से। ये गाना ला आप मन टाकीज में देखो, बहुत सुंदर मैनपाट के वादी में जाके ठंडी के दिन में हमन शूटिंग करे रहे संगवारी हो। अब कैसे करना हे, एक आध गाना अउ सुनो पिक्चर के। हाँ? सही में एक बार जोरदार ताली बजाओ तब सुनाबो, अउ सुनाबो भी अउ दिखाबो भी। कहिथे ना संगवारी हो, प्रेम बहुत पवित्र हे। प्रेम माँ बेटा के साथ होथे, भाई बहनी के साथ होथे, ममा फूफू सबके साथ होथे, पर जो प्रेम छुप के होथे, समझ जाओ ना, सबके अपन अपन दिमाग में लगा लो। हाँ। जेन कहूँ लुका चोरा के प्यार करे तो वो प्यार नहीं है, पाप है। तो प्यार करो, प्यार करने में कोई मना ही नहीं है, लेकिन खुलेआम करो। जब खुलेआम करोगे उस प्यार में पवित्रता होगी, और जिस प्यार को अगर छुप छुप के कर रहे हो, लुका चुरा के खुसुर फुसुर कर रहे हो, तो वो प्यार नहीं है, फिर लापरवाही है। तो हमर हीरो हे ना, लापरवाही नहीं करे, बहुत जोर से करथे, खुलेआम करथे। अब ये गाना के भूमिका बनावत हूँ, तो लड़की पसंद आ गई। अब हमर मन में कोई पाप नहीं, कोई खोट नहीं है, तो जोर से चिल्ला के बोलथे, का बोलथे जानते हो? लाइव चलत हे। भूखा यार, काम मोबाइल लाने हो कोनो? जानू कि नहीं? मोबाइल लाने हो? जोर से चिल्ला के हमर हीरो का बोलथे? अब मैं का बोलूँ, गाना में सुनो। तोर आगू में कहत हों जोर से। लाइव चलत। मजा लो गाने के साथ। बहुत जबरदस्त गाना है। सुनील सोनी भैया जी गाए हैं। तोर आगू म कहत हों जोर से, होगे मया मोला गौकिन तोर से। बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, समय बहुत कम है, हमर है, एकर वजह से मैं अभी थोड़ा से कार्यक्रम में रोकत हों। ये फिल्म के गाना आप मन ला दू तीन ठन गाना सुनाबो आप मन ला, सुनहू कि नहीं? सुनो ना, तो थोड़ा से दम धरो, आभार प्रदर्शन करना हे, भैया ला जाना है। एकर बाद फिर ये फिल्म के गाना ला हमन लेके आबो आप मन के बीच में। एक बार जोरदार ताली बजा लो। हेलो। जाना है। तेकर सेती एक औपचारिकता जो होथे, स्वयंसेवक हे, वो मंच में आ जाए, भैया के साथ ग्रुप फोटो के लिए। वो तो दो